संगवारी हो, ठेला वाला भैया बताए, सही बताए। आरुग कोती भैरी सुनबेच नहीं करे। कोई बात नहीं, ओ दरवाजा जाके चिल्ला के देखना चाहिए। ए सगा पारा कोनो हवो का? ए टूरी। का या? त हमर घर ठाकुर हे का? नहीं, मैं देखत माँ। ये तो सुनबेच नहीं करे। कोई बात नहीं, एक बार जोर से अउ चिल्ला के देखना चाहिए। ए सगा पारा कोनो हवो का? कोन चढ़ चिल्ला देते? कोई रावत चिल्ला कहाँ? अरे का बताओं, सुनबेच नहीं, एक बार अउ चिल्ला के देखा दे। ए सगा पारा कोनो हवो का? ना खान दे, ना पियन दे वो। ये कोन हे फिर? अरे बाप रे, हमर गांव से तो पूरा पानी के बारिश होथे अउ यहाँ पूरा सीधा पानी। पाँव परत हों। अरे, मैं का करत हों रे? देखिए, ठेला वाला भैया बताए, सही बताए। आरुग कोती भैरी। ओ, पाँव परत हों। आई, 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 आई। आई, खुशी रह बेटा, खुशी रह। का तुँहर घर लड़की हवे का? आई, वइसने कथस का? हाँ। आई, नहीं, मैं पता करत हों बेटा। आई, आई, टूरी। काय माँ? आई, हमर घर लकड़ी हवे। हाँ। सब्बो ला चूल्हा म धर डरे हों माँ। आई, आई, चूल्हा म धरा डरे। कुछ का नहीं हे। आई, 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 हाँ, हाँ, आई, आई, बेटा। आई, हमर घर लकड़ी नहीं हे। देखे, लड़की कथों त लकड़ी कथे। लड़की वो लड़की। आई बा लड़की कथस गा? हाँ। आई त मैं कहाँ रे? अउ शादी करे के लिए। आई शादी करे के लिए रे? हाँ। आई, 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 हावे बेटा, हावे, हावे। त देखलाबे। आई काला देखाहूँ रे? तो दूरी के हो। देखे चंदा ना रंग रंग के गोठियाथस रे। आई, आई बेटा, हावे, हावे। हावे ना। आई मैं देखात हों। ये देखला। आई, सगा दे देला। आई, आई, ये देख आन बेटा, आना। बैठ ना रे। सीधे बैठार में। चुप, चुप, बैठ। वो दिमाग खराब कर। ले हट, बैठा था। चंडाल नहीं तो रंग रंग के करता। ये बेटा, हाँ। ते हमर का टूरी देखे ला हे? हाँ। ले बेटा, ना बेटा, मैं तुरंत अभी देखा। हाँ। रहा ले दाई, रहा ले वो। ये तो हमर गांव लइका चोरा बन निकले। अब भाग ले चंडाल लइका चोरा ही होई था। तब पहले दिन का पोस्टमार्टम करना चाहिए। त एकर नाम गांव ला पूछ लेत हों। आ ये बेटा, हाँ। ते हमर का टूरी देखे ला हस गा? हाँ। त मैं तोर परिचय पूछना चाहत रहे हों। अच्छा। त तोर नाम, तोर गांव, कते जिला रथे? अच्छा, मोर नाम लेके? हाँ गा। मोर नाम हे ताम्रध्वज। एकर ढामरू नाम कथे का? ताम्रध्वज हो, ताम्रध्वज। आ ये ताम्रध्वज के रे? हाँ। आ ये त कोन गांव रथस गा? अच्छा, गांव के? हाँ। मोर गांव अशोका हरे। आई, त काका डौका रे? पूरा बेइज्जती करवा देतिस रे। अशोका हो, अशोका। आई, आई, अशोका के हस गा? हाँ। आई, आई, त केरे जिला म परथे बेटा? ए हा दुर्ग जिला म परथे। आई, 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 वहाँ द्रौपदी जिला रे। दुर्ग जिला वो। आई, आई, दुर्ग जिला बेटा। हाँ। ए, गजब दिन में आज बेटा, गजब दिन में। हाँ। आई, ले जा, बैठ, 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 हमें देखाते चोर, देखाते चोर, देखात। रहा ले दाई, रहा ले वो। ये टूरा के पोस्टमार्टम ला कर डरे दाई। अब भाग ले मोर टूरी के पोस्टमार्टम कर। अब भाग ले टूरी के नाम धरे चलवन। ये नाम ला सुनी तुरंत भाग गई। देखा ले पहले तो इसका भी टूरी के नाम भी चेंज कर लेते हो। आई, आई बेटी। काय माँ? आई हमर का सगा हे बेटी, सगा वो। हाँ वो। आई तो देखे बा सगा हे। बोला? आई देखे बा। हाँ त जा बेटी लोटा म पानी धर ले। हाँ। अउ पानी देबे, टुक ले पाँव पड़ जाबे। अउ रहा ले बेटी, रहा ले। हाँ? माँ ले तो नाम ला पूछ दिस बेटी। चलवंतिन का हुई? अरे, नहीं कहना बेटी। तो का कहूँ? प्यार से शांति कही कहा बेटी। आई आज ले मोर नाम शांति। हाँ बेटी, शांति। जा हाँ, लोटा म पानी धर ले। त मोर फेर का होगे? त मोर लइका ल अइसने झांक झांक के देख ले। झांक झांक के नहीं देखो, पसंद कैसे आई, करो? आई, आई, आई। हमरो जमाना म रहा हे बेटा। अच्छा। ओकर बाबूजी हमला देखे ल आइस हे। हाँ। फेर ऐसा हम मुहाटी म रहेन बेटा। अच्छा। वहाँ पर टुक ले चल देन। लेकिन हमला तो झांक झांक के नहीं देखिस रे। अरे तोर जमाना चले गे, अभी हमर जमाना हे। अरे। जब भी देखो तबे पसंद करो। आई, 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 मोर जमाना चल दिस बेटा। चल दिस। आई, आई, त मोर टूरी कैसे हे गा? तोर टूरी के हे वो? हाँ, हाँ। तोर टूरी फटाका हे वो। आई, हमार ले जाना नहीं, देख, फोड़ डारे ते। हाबे ना? आई, हाबे, हाबे। हाँ। आई, त मैं तोला कथों बेटा, हाँ। ते हमर घर टूरी देखे ला हस गा। हाँ। त गाँव भर टूरी देखथे बेटा। हाँ। त घरो घर, घरो घर देखथे बेटा। हाँ। त अपन ददा ला, कका ला, तू चार संगवारी धर के आथे। हाँ। त ते काबर एके झिन आ गे? कैसे हो? हाँ। जब तीन चार झन संगवारी धर के आहूँ, हाँ। जैसे शाम होही, हाँ। भाई मोर गोड़ हाथ पिरात हे। पिरात हे कही। आधा पाव दे कही। हाँ। त खर्चा काकर होही? तोरे होही। त काबर लानों? हाँ। त तोर ददा हावे नहीं रे? हावे ना। हावे ना? हाँ। तोर ददा नाम में मैं बिहाव करहूँ। मैं कथों दुनिया म टूरी देखे ल जाथे, त अपन ददा धर के आथे बेटा, त ते काबर एक झिन आगे कहि पूछत हस? त वइसन में मोर दिमाग में सोचथों बेटा, हाँ। घर के सिनेल तिही करत होबे। हाँ, त कहीं पूछों त गलत तो नहीं समझबे? नहीं, पूछ। त खेत खार कतिक कन हे चंदा? खेत खार ले केहेस? हाँ, हाँ। हमर घर ना 50 एकड़ खेत हे। अई 50 एकड़ रे? हाँ। अउ का हे रे? दू बोर। अउ का हे रे? दू ट्रैक्टर। अई, अई, अउ का बेटा? और बैंक बैलेंस। अई? त सब तीन ठिन समझ आइस बेटा। हाँ। ये बैंक बैलेंस क्या होता है रे? बैंक बैलेंस नहीं समझे? हाँ, हाँ। त सुन, हाँ। खर्चा पूर्ति ला घर में रख। घर में रख। और जब बचे ओला बैंक में जमा करथन, ओला कथे बैंक बैलेंस। अई, अई, त मैं तोला कथों बेटा, हाँ। ये पैसा बैंक में जमा करथन ना। हाँ। अई हमर का कोठी खाली तिहाँ जमा कर ले। अच्छा। ये हमर का कोठी में पैसा जमा करे बेटा। हाँ। ये आज मोर दमांद बन गे। त मैं का कथों सुनत हस? हाँ गा। ये गोबर सकेल के रखे रह। हाँ। कोठी में साफ के। हाँ। जइसे पैसा लानहूँ ना, ओला जमा करहूँ मैं। अई, अई, अई। हाँ। त ते हो गोबर के बात ला केहेस बेटा। हाँ। त गरवा मन के त आदमी मन के रे। ते जेला लान सब चलही। अई, अई, अई बेटा। हाँ। वइसन बात नहीं बेटा। हाँ। खेत खार तो तोर दाई ददा के होही। हाँ। त ते तोर हाथ में खड़े ते नहीं खड़े। अच्छा, मतलब मोर नौकरी के? नौकरी कहाँ? मोर नौकरी लग गे। लग गे हे। अभी 2 दिन की छुट्टी मिले। हाँ। जल्दी जल्दी होती ना, विदा कर देते इसका। ये नहीं, ते वो ओसने बात ला कथस बेटे। हाँ। कब हमर का दमांद आही, कब मैं बिहाव करहूँ, तब मैं हर एक रखे। अइसे का? हाँ, मैं तैयारी करत हँव। अई, अई बेटी, अई, हमर का सगा हे, सगा बेटी, तोर दीदी ल देखे ला हे, ले जल्दी तैयारी करो बेटा। वाह, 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 रे। चल, निंगो, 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 निंगो। ये तीन हाथ बेटा यार। अब फेर का होगे? हाँ, पोचे पोचे हो गे ना। त पहली बार शादी होत हे कइसे? अरे, यही बेटा। हाँ। ते शादी करे बर करत हस गा। हाँ। त मोर एक शर्त हे बेटा। अउ शर्त बचे हे? शर्त बाचे हे। हाँ। शर्त सुनबे बेटा। हाँ। शर्त ये हे बेटा। हाँ। जतिक तोर जायदाद हवे बेटा। हाँ। 50 एकड़ खेत, दू बोर, दू ट्रैक्टर, हाँ। और बैंक बैलेंस बेटा। हाँ। ये पूरा जायदाद ला मोर टूरी के नाम कर दे। हाँ। वरना बराती वापस। कैसे हो? हाँ गा। मैं तो पूछूं, हाँ। जब तोर बेटी मोर घर बहू बन के जाही, तो जितना संपत्ति हे मोर हे, ओकर होही नहीं। हाँ का वो? बेटी मन ला बिदा करबे त हाँ टूरी के खेत खार। अउ रुक, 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 रुक। अउ मान लो बेटा, मान लो, हाँ। एक आध दिन तेहा दस चक्कम बेटा के मर गे। देखे, जे जादा आदमी इसे मारत हे। आई, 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 मर गे त हमर बेटी बिना घर के हो जाही। मान लो मैं मर गया होता ना। रोगहा मरीज के काना रे। अरे मारी डरिस रे दादा। तोला मोर पर विश्वास नहीं है। नहीं बेटा। ना, मैं स्टाम्प पेपर में तुरंत साइन करा। आई, आई, स्टाम्प में कथा बेटा। हाँ। मैं पूरा तैयारी करके रखूँ। बड़ चतुर हे डोकरी। चल। मैं अपने होश हवास के साथ 50 एकड़ खेत, बोर, ट्रैक्टर, शांति, शांति। हाय, शांति बेटा, शांति। कै झन हे? पाँच झन हे, एक झन हे। एक झन बेटा, एक झन। शांति के नाम में करता हूँ। तोला बेटा असन रखे बेटी, आज ते मोर घर ला छोड़ के जात हस बेटी, ते बर बिहाव करके जात हस बेटी, उहाँ तोर सास ससुर मया करही कि करही बेटी, ते मोरो बात ला गांठ बांध के रख बेटी, आज ते मोर घर ला स्वर्ग बना दे बेटी, आज ओ घर में जात हस हीरा, ओ घर ला बना दे झन बेटी, अउ बिगाड़ी देबे बेटी। ए भाटो, ए ले हमर दीदी के संग ला झन छोड़बे ना। नहीं छोड़ों। 15 दिन के 15 दिन ते अउ दीदी आबे। हाँ। काबर तो भाटो। खुश रहो। काकी। का होगे जी? सुना तो जी। हाँ? एक बार तो चेहरा दिखा ना। ओ, चेहरा ला? हाँ। ओ, चेहरा ला अभी मैं देख लेना यार। सच में ना? हाँ जी। काकी। हाँ जी। सुना तो जी। हाँ? ये जो घर दिखत ना, ये घर हमर हरे जी। ये हमर घर हे जी। हाँ। हमर घर तो अब्बड़ सुंदर हे। स्वर्ग से भी सुंदर हे ना? स्वर्ग से भी सुंदर हे जी। सुना तो काकी। हाँ? इधर खड़े रहा, मैं मामा को भी बुला दूँ। हाँ। हाँ। माँ, ए माँ। कामराय। माँ, माँ। आगेस बेटा। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। माँ। हाँ बेटा। बाहर पर सगा खड़े हे, ओला अंदर लान ले माँ। सगा खड़े हे? हाँ माँ। ले बेटा, मैं जाके लात हँव गा। हाँ माँ। हाँ गा। एक मिनट, खाली दो भैया। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। ये सिया, सिया, हाँ। सगा हे ना? हाँ। तो तोरो परिवार के हरे या, तो मोरो परिवार के हरे या। हमर घर सगा आहे ते, ना तोरो परिवार के हरे, हाँ, सिया। ना मोरो परिवार के हरे। हाँ, वो। तो वो कोन होही वो? सिया, हाँ। ये बात ला ना, बेटा, तामराज मन ला बता। हाँ, वो। ले चल। ए, तामराज। हाँ, बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। हमर घर सगा आए हे, हाँ? हाँ। तोर महतारी कहत रहिस हे, मोरो परिवार के नो हे, हाँ। ना तोरो परिवार के नो हे। बाबूजी। तो वो सगा कोन होही कहत रहिस हे? हाँ। वो तोर बहू हरे बाबूजी। बहू हरे? हाँ जी। ए माँ हरे, पाँव पर ले, वो बाबूजी हरे। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। तोला का होगे वो? घर में सुंदर बहू आहे, मस्त पाँव परत हँव, उही ल कथे खुश रह कहिके। खुश रह, ये कोई बात नहीं। सुनो तो सुखिया, हाँ? ये हीरापुर के बस्ती में ना, हाँ? जतका बेटी बहू आहे, ओकर घर वाले जानथस, काकरो घर दू ठन लाड़ू, काकरो घर चार ठन लाड़ू, यहाँ तक में हाँ झारा झारा घलो खा। बने करे सो। त ये दाई दीदी भाई बहिनी मन नी कही वो। का कही वो? देख तो डोकरा ला, ओतक बर जोतन डारे कही। हमन बस्ती भर एकर संग। अउ अपन पारी अइसे, त कते कले चुटुक रे लाल हे। हमर घर मा पतरी के भात खाही। नी कही वो। भाई काबर कही वो? सुनत हस तामराज के बाबूजी? हाँ। ते गांव चार ठन लड्डू खास का? हाँ, हाँ। आज मोरो बेटा घर में बहू लाए वो। हाँ। हमला चार ठन का? ओ, का? बड़ ठक बेटी हे। ए कामराज। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ। तोर बाबूजी नाराज हो गे गा। अरे माँ। जान बेटा, त मना ले ना गा। ठीक हे माँ। हाँ बेटा। बाबूजी। ओए, का बात हे बाबूजी? सुनत हस बेटा? हाँ। वो सगा तोर बहू के सगा। ओ बहू मोला पसंद नहीं हे। का? वो तो पसंद नहीं हे? नहीं हे। चल ठीक हे बाबूजी, ए घर के मुखिया, ए घर के सियान, वो नाने बहू पसंद नहीं हे, त मैं लग के का करूँ? मैं जइसे रहना हूँ, वइसे लेगा तुम्हें। अच्छा, दाई ददा हो, आज के लइका मन ला एक शब्द केहे बर घलो नहीं। रहा तो कहिके, ले रे बेटा, बहू पसंद नहीं हे कहाथे, जइसे ना हो तइसे हम रहा दो। लइका जवान हो गे हे दाई ददा हो, आज ओकर ददा बहू पसंद नहीं करत हे, फेर काली बर कहूँ रहा ले लाही, फेर पसंद नहीं हे कहूँ, फेर हम रहा दी। तेकर से अच्छा घर के बेइज्जती काबर होय ददा, घर के इज्जत घरे में रहा। लइका जांग में गंदा कर डरे हे ना, ओला पोंछ देथो, अउ बहू ल पसंद हे कहि देथो। ए कामराज, हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। ले रे बेटा, ला डरे हस। हाँ बाबूजी। ते बहू पसंद हे गा। पसंद हे बाबू। सही पसंद हे बेटा। बाबूजी। हाँ। मैं जेकर नाम के आहूँ, तो ले देथो बाबूजी। हाँ, मार देथो। हाँ। अब वो दिल के टुकड़ा, रुपेश भाई कहाँ नहीं दिखाथे? अच्छा, हमर रुपेश ला कथस गा? हाँ। वो खेत डहर गे होही बेटा। हाँ बाबूजी। मैं अभी बला के आत हूँ। कइसन चिल्लात हस गा? ओहो, ये कइसन चिल्लात हस कथस बेटा? हाँ बाबूजी। ये घर में नहीं रहस ना, त घर ह सुन्ना लागथे बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस गा? हाँ बाबूजी। तोर भैया रायपुर गे रिहिसे, हाँ। अउ ते का मंगाए रहे? भैया कर कथस गा? हाँ। भैया कर मैं लंबा वाला जूता मंगाए रहेंव बाबूजी। अइसे? हाँ गा। अउ सब बढ़िया बढ़िया बेटा? बाबूजी, हाँ। मैं खेत डहर गे रहेंव ना गा, हाँ। त हमर थरहा दे हन बाबूजी। हाँ। ते अच्छा दन दन हो गे गा। हाँ। हाँ गा। त लो रोपा लगाए बर ठेका नहीं दे देते रे? बाबूजी, हाँ। इहाँ के वो संतोषी गा। हाँ, हाँ। अउ वो चंपा। चंपा, हाँ। हाँ, हाँ, वो हमर पूरा ठेका दे दे बाबूजी। फेर 3 दिन के बाद जाबो केहे हे। ठेका, अउ दवाई ववाई बने छींच दे बेटा ना। हाँ बाबूजी। सुनत हस? हाँ बाबूजी। वो बूट ला कोई लेके जाही, चल घर डहर बेटा, चल। भैया, पाँव परत हँव गा। खुश रहो भाई। शांति। हाँ जी। तोर देवर हरे, पाँव पर ले। पाँव परत हँव देवर बाबू। खुश रहो भौजी। बाबूजी। बोल बेटा। सुनत हस बाबूजी? हाँ। मोला नौकरी में जाना हे। हाँ। तत्काल अभी मोला 1 लाख की जरूरत हे बाबूजी। बेटा, हाँ। ये जतका संपत्ति हवे गा, हाँ बाबूजी। ये सब तोर हे बेटा। हाँ। कहे कथस 1 लाख, ये ले 5 लाख लगा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। यदि नौकरी में लगही बेटा, हाँ। ये पैसा लगाबे। हाँ बाबूजी। यदि नौकरी में नहीं लगही बेटा, हाँ। कोई गरीब ला, कोई अनाथ आश्रम में दान कर देबे बेटा। हाँ बाबूजी। माँ बाप के कमाई हरे बेटा। हाँ बाबूजी। ये पैसा बेटा, व्यर्थ खर्चा मत कर बेटा। हाँ बाबूजी। बाबूजी, हाँ। आप बोल रहे हो कि अगर ये पैसा ह नौकरी में लगत हे, तो नौकरी में लगाबे। अगर नौकरी में नहीं लगत हे, तो कोनो मंदिर मस्जिद में या फिर कोनो अनाथ ला दान कर देबे, कहाथे ना? कर देबे। तुम ऊपर विश्वास रख बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। आज ये पैसा के खातिर, हाँ। दुनिया के हर आदमी मन ठोकर खात हे, दर दर भटकत हे। हाँ। यहाँ तक ये पैसा के खातिर अपन भाई के गला में मटकत हे। यहाँ तक अपन बेटा ल भी मारत हे। हाँ। यहाँ तक अपन बाप ल भी श्राप भी मारत बाबूजी। सुनत हस बाबूजी? हाँ। ये पैसा ला मैं कभी व्यर्थ खर्चा नहीं करूँ बाबूजी। सुनत हस गा? हाँ। तोर बहू आए इहाँ 2 दिन भी नहीं होय बाबूजी। नहीं होय बेटा। न तो रांधे बढ़े जाने, न तो पानी भरे जाने। हाँ। अगर कोनो प्रकार की गलती होही ना बाबूजी, हाँ। तो अपन बेटी जइसे रख के